और यहाँ के पानी सब अभी ऐसे निकल जाथे और यहाँ एती चल देथे संगवारी हो। और यहाँ पौधा ह नुकसान नहीं होय। आप मन देखत हो कैसन ढंग से, लेकिन ये करेला ला संगवारी हो हमन नहीं बेचन, हमन हा साग खाबन संगवारी हो। आप पानी गड्ढा गड्ढा ले पानी निकल जाही और ये मन में मुरई होही। ये दे संगवारी हो मुरई, ऐसन ढंग से मुरई लगाथन संगवारी हो। पानी चालू, हरियाणा से आए रहिस हे घास ह, ये घास चारा घास हे संगवारी हो। कुसियार टाइप के दिखत हे, आप मन कुसियार जगह हे नहीं कहू, ये हा घास हरे संगवारी हो। संगवारी हो, दरमी फर भाई मोर लगाए हे संगवारी हो, दरमी के फर घलो खाबे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल, आप जम्मो झन ला गांव के यूट्यूबर यूट्यूब चैनल में फिर से स्वागत करत हूँ संगवारी हो। आप मन मोर ब्लॉग वीडियो देखे हो तो जानत हो संगवारी हो, एक वीडियो में डाले रहे हो, जोन वीडियो में कहे रहे हो कि करेला बा हमन हा हुमन करत हन, ठीक है संगवारी हो। आप मन ला दिखाए के प्रयास करत हो संगवारी हो, ए हरे ओ मांदा संगवारी हो, आप मन देख सकत हो, जतेक मांदा हमन बनाए रहे संगवारी हो, आप मन देख सकत हो संगवारी हो, कैसन ढंग से ये हरे मांदा संगवारी हो। हमन हा वो छेना ला हमन हा जला के यहाँ कोयला बना के थोड़ा ओला हमन हा आगी करे रहेन, ताकि यहाँ के कोई कीटाणु रहथे ते मर जाए कहिके। मिट्टी में कीटाणु अउ वो ह खातू भी बन जाथे संगवारी हो। ये हमर करेला फरे हे, आप मन देख सकत हो संगवारी हो, करेला हमर फर के रेडी हो गे। और ये ऐसे डिपरा बनाए के कारण काय हरे संगवारी हो, आप मन ला बतात हूँ। ऐसे बनाए के कारण काय हे, यहाँ भरथे पानी संगवारी हो। आप मन देखत हो कैसे कच्चा हे और ये ह सूखा हे, तो एकर सेती एला बनाए गे रहिस हे कि यहाँ सूखा रही तो यहाँ के जो हावे पौधा हे, पेड़ हे, वो नहीं मरही कहिके संगवारी हो। और ये हे नीचे संगवारी हो, आप मन देखत हो, और यहाँ के पानी सब अभी ऐसे निकल जाथे और यहाँ एती चल देथे संगवारी हो। और यहाँ पौधा ह नुकसान नहीं होय। आप मन देखत हो कैसन ढंग से करेला फरे हे तेला संगवारी हो। एकर सेती हमन हा एला ऐसे बनाए रहे संगवारी हो। और करेला अभी निकलत हे और करेला के रेट अभी आप मन जानत हो संगवारी हो, टमाटर के रेट अभी कतेक हे तेला 100, 120 रुपये चलत हे, लेकिन अभी करेला के 200, 150 से कम नहीं होही करेला घलुक संगवारी हो, बिल्कुल 150 रुपये से कम नहीं होही करेला के रेट। लेकिन ये करेला ला संगवारी हो हमन नहीं बेचन, हमन हा साग खाबन संगवारी हो। आप मन वीडियो में देखत हो कतेक सुंदर करेला मन फरे हे, कतेक बढ़िया फरे हे संगवारी हो। ये करेला आप मन देख सकत हो, सबे तरफ ये तो फरे हे, पौधा बल्कि छोटे छोटे दिखत हे, लेकिन करेला बिल्कुल फरे हे संगवारी हो। ये देखो आप मन देखत हो संगवारी हो। ऐसे हमार ब्लॉग वीडियो ला आप मन ला देखे बर मिलते रही संगवारी हो, और ऐसे कहीं ना कहीं सीखे बर घलुक आप मन ला मिलही। हमार अगर चैनल ला देखे हो तो आप मन भी ऐसे मांदा मार के आप मन हा जगाए बर भी जान डारे हो, जैसे प्लेन भी हम लगात रहे हो तो आप मन के नुकसान होत होही पानी भर के, तो वो नुकसान नहीं होय संगवारी हो। एकर साथ साथ में संगवारी हो हमर लगे रहिस हे करेला के साथ में लगे रहिस संगवारी हो, हमन लगा रहे तोरई। तोरई, ये तोरई के नार मन ला आप मन देख सकत हो, तोरई लगे हे और साथे साथ में बरबटी घलुक लगे हे, खीरा घलुक लगे रहिस हे। थोड़ा थोड़ा खाए बर हमन हा मरार के जात हरन संगवारी हो, तो थोड़ा थोड़ा खाए बर हमन हा सब ला लगाए रथन। हमर बारी में ऐसे सबे फसल रथे भगवान के दया से और भगवान के साथ साथ ये पतोरा डैम के कृपा से संगवारी हो। काबर के ले पतोरा डैम के पानी हमर डहर रबी फसल में आथे, तब हमर कुआं मन में पझरा रथे, नहीं तो घाम घनी तो सूखा जाथे। तो ओकर आशीर्वाद से संगवारी हो, बिल्कुल कहीं ना कहीं फसल हमर बारी में रहेच रथे संगवारी हो। आप मन ला पूरा दिखात हूँ फसल के वीडियो। प्रभु के कृपा से, आशीर्वाद से, ये दो नींबू के पेड़ घलुक हावे, आप मन देख सकत हो संगवारी हो, नींबू हावे, ये आम हावे, ये आम बहुत फरे रहिस संगवारी हो, आम हा बहुत मात्रा से फरे रहिस हे। आप मन ला वीडियो नहीं देखाए संगवारी हो, छोटे से वीडियो छानी लहुटाए वाला में देखे बर आप मन पाए होहू। रमकलिया संगवारी हो, आप मन देखत हो, रमकलिया हावे, ये सब अभी हरथे संगवारी हो। बारिश चालू हो गे संगवारी हो फिर से, ये मुरई लग गे संगवारी हो, मुरई ऐसन ढंग से हमन लगाथन। ये दे पानी गड्ढा गड्ढा ले पानी निकल जाही और ये मन में मुरई होही। ये दे संगवारी हो मुरई के, ऐसन ढंग से मुरई लगाथन संगवारी हो। पानी चालू हो गे संगवारी हो बिल्कुल। और ये दे मुरई और ये घास लगाए हन गाय गरवा मन बर। हमर घर गाय हे, दुहा चलत हे, एक ठन गाय दुहा चलत हे, एक ठन गाय हा और जनमौर होत हे। आप मन ला जानते हो संगवारी हो, ये घास लगाए हो संगवारी हो। ये घास ला मैं हा मंगाए रहे हो यूपी हरियाणा से मंगाए रहे हो संगवारी हो, हरियाणा से आए रहिस हे घास हा। ये घास चारा घास हे संगवारी हो, कुसियार टाइप के दिखत हे, आप मन कुसियार जगह हे नहीं कहू, ये हा घास हरे संगवारी हो। ऐसन ढंग से हमर बारी मा कहीं ना कहीं फसल बिल्कुल रथे। और ये दे मोर भाई हा जगाए हे नारियल के पेड़, ये भी हो जाही धीरे धीरे। और ये रमकलिया आप मन देखत हो संगवारी हो, हर रमकलिया अलग अलग। ये रमकलिया छोटे साइज, ये बड़े साइज, और एक ठो ओ अउ हावे, ओ अलग अलग। आरी पारी, आरी पारी निकलत रथे, घर के मन लगाते रथे संगवारी हो। और ये छोटे छोटे फिर रमकलिया लग गे हे संगवारी हो, आप मन देखो। रमकलिया एकर सेती हमन लगाथन जादा करके, रमकलिया पानी ला सहिथे, सरे नहीं, गले नहीं संगवारी हो, तेकर सेती हमन रमकलिया लगाते रहथन। और ये दे संगवारी हो, दरमी फर भाई मोर लगाए हे संगवारी हो, दरमी के फर घलो खावे। कुछ ना कुछ फसल ह तो हर हमेशा रथे, ओकर साथ साथ अच्छा अच्छा पौधा पेड़ ला घलोक लगाए रथे संगवारी हो। ये हरे मिर्चा संगवारी हो, मिर्चा फरत हे। मिर्चा तो हमन कभू बिसा के नहीं आनन, कोन जनी कब बिसा के आने हन मिर्चा, हमर सुरता नहीं है। काबर सब दिन मिर्चा रथे। ये पुराना पेड़ है, 1-1.5 साल के पेड़ होही, ये पेड़ हर रहेच रथे। अउ ये जाम आप मन देखत हो जाम, ये बहुत मीठा जाम है संगवारी, बहुत मीठा जाम। अभी जाम ला नहीं खाथन, अभी सिट्ठा लागथे, लेकिन एकर बाद जब फिर फरही, आप मन जाम के फर ला देखू संगवारी हो, ये जाम हा अंगूर टाइप के फर हे, आप मन देख सकते हो संगवारी हो। अंगूर जैसे फरथे, वैसे ढंग से ये जाम फरथे संगवारी हो। आप मन देखात हूँ आप मन ला, ये देखो, जाम के फर ला देखो संगवारी हो, कैसने फरे हे, अंगूर कस फरथे संगवारी हो। अब रायपुर में ले जाओ तो इच्छा 200 रुपया में किलो में बेचही, रायपुर में ले जाबो तो 200 रुपया किलो में बेचही संगवारी हो ये जाम ह। आप मन देखो कैसन ढंग से फरे हे, लेकिन ये जाम ह इहाँ सड़त हे, गलत हे घर में। ऐसन ढंग से तो गांव में हरे संगवारी हो, हर प्रकार के फल, पौधा, पेड़ मिलही। लइका मन फूल जगा हे संगवारी हो, जगह जगह आम जाम ह गिरत हे, सड़त हे, गलत हे। गाय मन ल खवात हन संगवारी हो अभी। ये दो रिंग कुआं, ये दो, ये रिंग कुआं, ये दो पानी भरे हे। आप मन देखो संगवारी हो, ये दो पानी तीरच में भरे हे। ये दो ऐसन ढंग से हावे संगवारी हो यहाँ की व्यवस्था। ये हमर नहनी खोली हरे नहाए के। ऐसन ढंग से हमर घरवारी मन हावे संगवारी हो। वीडियो अगर पसंद आत होही तो वीडियो ला लाइक कमेंट जरूर करहू और वीडियो ला अपन सगा संबंधी में शेयर जरूर करहू संगवारी हो। एक ऐसे तो मोर वीडियो मन बनात रहते संगवारी हो। ये तो रहिस हमर बारी बखरी के वीडियो संगवारी हो। आप मन ला कुछ न कुछ मैं ह जरूर देखात रहूँ। और ये करेला हमर फरे हे, तेला तो आप मन देखते रहो, जानते हो। और संगवारी हो, आप मन बर कुछ न कुछ नवा वीडियो लेके मैं आते रहूँ संगवारी हो। एक नवा वीडियो में फिर से भेंट होही संगवारी हो आप मन से। तब तक बर मोला विदा दो संगवारी हो। जय जगन्नाथ, जय जोहार संगवारी हो।